Public. One public गामात वावडाच। सेवालाल भगवान की जय। कृष्ण भगवान की जय। पंढरीनाथ भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की। जय। चराचरी वास करेवाळ आदिमाया शक्ती बेटी हो। वा वा। याडी बा भाई बहिणीरो, आज संत के याजसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। शेवटचा दिवस गोड व्हावा। असो मिठो दाक वे जाणो भडा। करताणी आज हमारे बापू लक्ष्मण जिमला नाईक पवार। हाव। इंदुरो आज शेवटेरो कार्य छ मनक्यार जीवने माताडीन। हाव। तीन कार्य वच। फक्त तीन कार्य वच। तिन्ही मैरो है शेवटचं दी कार्य बापूर वेगे। वेगे, वेगे। अबे लोगो बापूर नामेरो रातेती भजन चालरो। हाव। अब अन्नदान याळो छ। हाव नी। भगवान परमात्मान वा, वा। सेवा भायाना विनंती करताणीन। हा। ओ बापून आची जागा द चिरकाल शांती मळा। शाबास। करताणीन। हाव। आज ये नामेरो, ओरे बापूर नामेरो नंगारा वाजच। ए प्रभु, हाव। पांडुरंगा, ए जीवने माताडीन संत के नाशिवंत देह जाणार सकळ. ऐसे काळखा तो सावधान. हाई जीवन नाशिवंतच भिया। एक दन नाश पायवाळो छ। घर छेनी, दार छेनी, अमर छेनी काया। काई छेनी छ मनक्यार जीवने माताडी। घर बी छूटगो बापू। हो। से छोडताळीन जाणू लागोच करताळीन। हाव, हाव। वेळ कमी छ। छ, छ, कमी छ। लारे लारे सेवालाजी गुरु रो राज। वा, वा। लारे लारे सेवालाजी गुरु रो राज। लारे लारे सेवालाजी गुरु रो राज। लारे लारे सेवालाजी गुरु रो राज। हमारे भजने मानी रे। ए आजो रे आज। हमारे भजने मानी रे आजो रे आज। करताणी संत कच मार्ग दाहुनी गेला आधी दयानिधी तो संत। आपणे समाजेना मार्ग धकाळो सेवा भाया। ओरो मान मान उपकार। हमारे वसंतराव नाईक सेवा भायारो उपकार। हाव, राम राम। हमारे रामराव बापू साधु संतेरो महान उपकार छ रे भिया। हाव, हाव। नी तो आपणे समाजेम भारी दशा वेती। दशान जोड कोनी वेती। दशा आपण हाव। दुःख दूर करावाळो वो सेवालाल महाराजेन प्रथम वंदन करताळीन। हाव। नामे बिना उधार वेनी रे। अन भावे बिना भगवान आयेनी। ए नामे बिना। दो एक सेट ले लेत। नामे बिना उधार वेनी, भावे बिना भगवान पायेनी। भगवान पायेनी। नामे बिना। ए भावे बिना। भगवान पायेनी। नामेरी तो जत्रच जाग। वा, वा। वत आव पांडुरंग नामे। ए भावे। नरसिंह वेगो नारायण। हाव। ओर भाव येतो भिया भाव। भाव आहे माव। ढेर मळ जाव इमारत हाती रे, हिशोबेन चाव रती रती। देख, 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 देख। विश्वास वेतो तुर्व बाळेरो। अन भाव मनेती देवे ना कारो। ए भाई, भाई, वा। विश्वास वेतो दुरो बाळेरो। हो। अरे बाळेरो बापू 160 वर्षेरो भिया। हाव। ओरो कतरा ध्यान छ न तमारो ध्यान छेनी, केवढी जारो छ। छ, छ। आज हाट छ काई को, हाट कोनी? हाव, हाट ध्यान आरी सामने। भगवानेर भजन भावेती करणा, भावे बिना भक्ती, बळे बिना शक्ती। बोलू नये। बोलू नये। नी तो हमारो आत भजन चालरो छ। वा, वा। मने कंती भजन वच भिया, मनेती। वच, वच। मन हमारो मनेती भक्ती वच। हा, मन हमारो हातेम छ। शरीरेती काम वच। हा। शरीरेती हाट करलाव नागर हाकालच मनक्या। भावेती। अन मनेती जकोण भक्ती वच। हाव। हमारो शरीर भजनेम छ। हाव। अन हमारो मन शेळगामेन जारो छ। हाव, हाव। पछ काई भाव? छेनी। न भावे नामे बिना उदार वेरी। ए भक्ती बिना भगवान पावेरी। अरे नामेती पाषाण तरच। शिळे माईती आयला बोलाच रा नामे। ए भावे बिना। आयल्या भाटार शिळी वेती रे भिया। पण सहज राम प्रभुरी रज धूळ लागी। हो, आयल्यार उधार। आवडा नामेर माई ताकद छ। हो, आयल्यार उधार। करताळीन। हो। नामेती आयल्यार उधार कोनी, लाखो लोकुर वेगो जीव हजार तरगे भिया। हो, हो। बापूर शेवटेरो कार्य। तम हम का तरेवाळ छेचा भगवानेर नामेती। कोनी काई? हाव। बापूरो नामेर कार्य। हाव। ओर नामेरो भगवानेर नामेती। वा, वा। ओर जीवनेरे उद्धार वेवाळो छ ना आजेती बापूना। हाव। आपणो तांडो छोडेवाळो छ। अतरा दन बापू 13 दनेरो। आतर। ए वस्तीम येतो। हावे तांडेम र, ए घरेम र। आज ओर नामेरो अन्नदान वेर बादेर माई। हो। ओर पूजा पिंडदान वेर बादे माई आजेती ओरो मुकाम। परदेश। दरकोस, दरकोस जायवाळो छ, जाय वाळो छ। मारो, मारो करदन वाई घालो। ए शेवटी चालो, चालो पालो। ए मारो, मारो करदन वाई ए मारो, मारो करदन वाई घालो। चालो, चालो पालो। ए बचपन तारो रमती मा गमायो। ए जवानी रे तोरे मा बितायो। अरे संसार सपनो छ रे ठालो। ए मारो मारो करदन वाई घालो, चालो, चालो पालो। हमारो बापू, हमारे बापू लक्ष्मण जेमला। जेमला पवार साहेबेर भिया संसारेर माई वेळ चले गेली। चलेगी, चलेगी। भगवानेर भजन घडो कोनी। कोनी रे कोनी। कोनी काई? हा बडा। ढेर कमायो हीरा न मोती। ए भिया, अन कोरे कपडान खिसो छेनी कती। अरे कमायो जकोण आत मेलो। ए मारो मारो करदन वाई रे। ए संसारे माई खूब किदो मर मर। आर बेडी बोडी बेटा। वा, वा। नात्या पोत वजी देखणार। अरे माया माई रे शेर बोलो। चालो, चालो। सपनो दिटो। सपनो। मार संसारे म राजा वे जाई। हमार राजा वे जाई। मारा बोडी, बेटा, नार, पुत्र, धन। नात्या पोत्यान म सुकेम रकाड़ियूं। पण सपनो चाले दिनो कोनी भगवान। काई चालेनी रे मनेरो भिया। संसार सपनो ठालो, सपने मा राजा वे जावच। हाव, वे जावच, वे जावच। सपने मा सरपंच वे जावच। हाव। साहेब वे जावच। हाव, साहेबण वे जावच भाई, काई साहेबण वेनी काई म को। साहेबण बी वे जावच, सरपंचणी वे जावच। पण निंद जर जागी तो काईच रेनी रे भिया, तेरे माई। वसो जीवन सास बापू कन काईच कोनी लेगो सोबत। काई कोनी लेगो। ढेर हीरा मोती कमा नाकाचा, पण शेवटेरे झगलाना, शेवटेरे कपडाना खिसो छेनी रे। छेनी, काई ले जातो आहे नी। ये आपण पेरमेले येन 15 खिसा छ। हाव। पण शेवटेरो जे कपडा छ, ओन खिसो कती रेवाळो छेनी। ओन 1 रुपया ले जाता आयेनी। करतानी भजन कच। हाव। मारो मारो करन माई घालो रे, शेवटी झालो, झालो बालो। मारो मारो करन माई घालो रे, शेवटी झालो, झालो बालो। ए, संसारे मा बापू घणो पमायो। ए कोडी कोडी धन रे सेज कमायो। पण कोई कोनी लिदे रे तारो हवालो। मारो मारो करन माई घालो, शेवटी झालो, झालो बालो। ए भजल पराणी रे देवेरो नाम। ए भाई। वा वा। अरे देव देर वरो पाळलेस नेमा। हाव, हाव, हाव। अन माया रे माई भिया माता बोलो। शेवटी झालो, झालो बालो। ए मारो मारो करन माई घालो, शेवटी झालो, झालो बालो। मळो ह्यो जीवन वाई चले गरो भिया। हाव, पछता। भगवानेर नाम, भगवानेर भक्ती करेन हमेन ई संसार। हाव। सारी संसार, संसार घणो हरा नाको भी आपणेनच कोनी ऋषी मुनीना। सेन हरायो। वेळ कोनी लाभे दिनो हमेन। कोनी लाभे दिनो हमेन भजन। भजन कीर्तन के प हमेना वेळ छेनी। वेळ मळरी कोनी। सारी आयुष्य हम संसारे सामू गमाताणीन। हाव, पछताते बेटरेचा। छेनी रे भिया, याडी बाप आपणे सारू खूब दुःख भोगेच। हाव, हाव, हाव। सारी वातेन भूल जाओ रे भिया। हाव, पण याडी बापेन मत भूलजो। हाय बाप आपणे सारू काई किदो छ, एर कार्य काई छ? अब याडी, अब बाप केर आशा तुटगी, अब दोई बेटा आणि बेटीन। कोनी काई? अभी बा, बा, बा केर आशा चलेगी अब। कोडी कोडी संसार मांडोच रे बेटा तारे कारण। भारी वेलाती संसार मांडोच रो बेटा तारे। ए, तळ हातेरो पालणो बणायो रे बेटा तारे। दोई हातेरो पालणो बणायो रे। वाह, वाह। बेटा तारे। अरे बापेर उपकार काई छ भिया? आकाशेती मोठ याडी छ, धरतीती मोठ याडी छ, आकाशेती मोठो बाप रे। ओरे कन 100 गुणा माप वच भिया। वा, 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 वा। बेटा, बेटा चोरी। याडी पाणेन चलेगी, कामेन चलेगी। हाव। झोळीम रोय लागो बारक्यासो बेटा। देख, देख, देख। ओरे कन काई छेनीच दोरी, करा घालू झोळी, करा घालू। हाव, हाव। मारे बेटान झोका करा बांधू करताणीन। हाव। येरो दोई हातेरो पाळणो बणायच रे बापी। हलान ताणी छोरान सवारच। तळ हातेरो पालणो बणाय। बेटा सारू सारी जंगलेरे माप। भारी दुखेती वेला भोगायो रे तारे कारण बेटा। कोड़ी कोड़ी धन कमायो रे बेटा तारे कारण। अरे 12 कोसेरो एक कोसा किदो। अरे भाई। ए सोता कोनी बेटा सारू खादो। ढालो छोरिया कोनी तारो लायो रे। कोड़ी कोड़ी धन कमायो रे बेटा रे कारण। बेटा रे कारण। हमारे ये भजनेन सामळताणी हमारे भेनोई रामराव सवाईराम पवार, ये पवार साहेबे सामुती 51 रुपया हमारे भजनी मंडळीन आवच भिया। बापेर किंमत काई छ रा? हाव। कौशल्या याडी ढेर रोई। रोई, रोई। मारो राम वनेन जारो छ, याडी बाप बेटा सारू रोच, कोई छे जगे माई। हाव, कोई छेनी। तू जन केरतो सासरवाडी वाळेर भारी माया छ, पण छेनी रे भिया। छेनी, छेनी। याडी बापे सरीक। पण जाणन जाणन केवळ जुंदुनी खुश करणू लागे छेनी। कौशल्या याडी रोई। हाव। सेन दिकागो। हाव। पण बाप। बाप मारो राम, हाव। मारो लक्ष्मण, मारो राम, मारो लक्ष्मण करताणीन। देख, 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 देख। एक महलेरे माई प्राण छोड दिनो। बेटा सारू। हाव। प्राण छोडेवाळ खाली याडी बाप छ रे भिया। अरे, छ, छ, छ। जगेम कोई सत वात छोडताणीन। हाव। हर वातेन छोडताणी याडी बापेन मत भूलो भैया। मत भूलो। सो वाते भूल जाय जाय। हाव। काई किदेच आपणे सारू? काई न किदेच। हरभरारी भाजी खादेच रे। बेटा तारे कारण। वेगी काई तयारी? हा। कोड़ी को। अरे, ओ पेटेन पाटो बांधेच राव। तारे कारण। कोड़ी कोड़ी धन कमाए रे, बेटा रे कारण। ए, याडी आदी रात घाटी पिसीच रे। मारे लाडके कारण। हाव, ध्यान करता हमने ना। कोड़ी कोड़ी रपिया ओटो पाड़ी रा। ओ बेटा कारण। वा, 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 वा। वो बापेरी माया मरेनी रो। बोल, बोल। ए बेटा बोड़ी ना। ओ बापेरी माया मरेनी रा। ओ नाते पोते ना। तारे सारू धन कमाए रे, बेटा रे कारण। करताणी या भजनेन सामळताणी गोपीचंद पोमा राठोड, रेवाळ भानखेडा तांडा। समदी है बापुरो। देखो राखीम समदीर कथा संवरसार कतरा वेलाती समदी कमायच करता आखीर माई आसूच भिया। जाणेवाळेर भजन। 51 रुपया दिनो, सेवालाल मोतीवाळेर आशीर्वाद। बापेर विचार मांडरोच म, बाप काई करच बेटा सारू। आपण बी बाप काई कररेचा। हाव, हाव। पेटेन बाटी खादे कोनी रे। कोनी रे। आपणेन तो से मळरोच उंदुरे काळेमा 72रो काळ वेतो भिया। हाव। हरभरार भाजी खालेन, पंबुड्यार भाजी खालेन, पण बेटान भुके कोनी मरे दिने। हाव, जाऊ। एक एक रुपया याडी बाप 10 रुपया माईती 2 रुपया तो जोडे, जोडे। मारे आत्मारामेरे संसारेन लागे। लागे करता जोडे। काई? आत्माराम। तुळशीराम, तुळशीराम। तुळशीराम आत्मारामेर। हो। कोडी कोडी संसार जोडन याडी बाप चलेगे भिया। मारे बेटी बेटान कामी आई चाय करता। ई दुःख याडी बापेरो वेलारो संसारेन। हो। बाप कतरा जाग रोवच रा। हो, कतरा। याडी तो पले पलेम रोवच, पगे पगेम। हाव। पण बाप खाली तीन जाग रोवच ये संसारेर माई। देख, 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 देख। हमारे मासा भागवत पवार, इंदुरे सामुती रेवाळ, भानखेडा तांडा, 51 रुपया मळच। बाप तीन वेळा कत रोयोच? हा। कुणसी कुणसी जाग? तेच रोज आप तमने बलायच केन हम कसे? मारो लाडेरो संसार। हा, हा। भारी लाडेरो संसार। कुणाळी वेगे चुला, कानाळी वेगे घर। देख, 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 देख। मारो लाडेरो घरदार। कुणाळी वेगे चुला, कुणाळी वेगे घर। देख, देख। वत रोय बाप भिया, जना याडी बापे माईती, वेलारे संसारे माईती। हा। बेटी बेटा काई नाळी वे जावच जना। जना। दुसरी वेळा। दुसरे। जना बेटीर तांगडी वाट लागच रे भिया। हाव, हाव, हाव। एके कोपराम जान बाप। रोयवाळो बाप दी जाग। दी जाग। अब येळ चेल्लो आरती लो। असे तीन जाग बापेरो। ज्ञानेश्वर। ज्ञानेश्वर। खीरा पवार। खीरा पवार। इंदुरे सामुती हमारे भजनी मंडळेन। 51 रुपया। 51 रुपया मळे सेवालाल मोतीवाळे, लो आरती लो। हो।